थे। खाम की जाणन सार फ़कीर दी, जहिड़े महरम नहीं दिल दे हू। आप मिट्टी थियन पैदा हुई, खामी भांडे गलदी हुई। लाल जवाहरां दा कदर की जाणन, जो सौदागर बिलदे हू। ईमान सलामत सोई वेसन बाहू, जहिड़े भज फ़कीरां मिलदे हू। तर्जुमो: नाक़स ऐं ख़ाम तालिबनि खे फ़क़ीर जे राज़ जी कहिड़ी ख़बर, छो त इहे दिल जा महरम न आहिनि। अहिड़ा नामहरम मिटीअ जा कचा बर्तन आहिनि, जेके पाणी ऐं मिटीअ सां ठाहिया विया आहिनि। नाक़स तालिब बिलोर ऐं कच जा सौदागर आहिनि। उन्हनि खे तौहीद ऐं मारिफत इलाहीअ जी, लाल व जवाहरात जी क़दर ऐं मंज़िलत जी ख़बर न आहे। ऐं बाहू, उहे ख़ुशनसीब ईमान जी सलामतीअ सां वेंदा, जेके ड्रोड़े वञी फ़ुक़रा अहल अल्लाह सां मिलनि था।